यूपी 72 प्रतापगढ़। यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला। सीधा खातिर सीधा बाटे, टेढ़ा खातिर टेढ़ा बाटे लोग हियां। यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला। सुनाओ यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला। जब तक बोलब नाही खूब बतियैबा। एक बार डांट देबै चुप होई जइबा। सुना औकात में रहा। जब तक बोलब नाही खूब बतियैबा। एक बार डांट देबै चुप होई जइबा। तोहरा जैसे बहुत मिलन, तोहरा जैसे बहुत मिलन लोग हियां। यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला। जलवा यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला। एक से एक राजा बाटे धुरंधर। एही से नमवा बाटे जिलवा के ऊपर। एक से एक राजा बाटे धुरंधर। एही से नमवा बाटे जिलवा के ऊपर। शिवाजी लोहार गावे, शिवाजी लोहार गावे रोज हियां। यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला। यूपी 72 प्रतापगढ़। बाटे रंगबाज जिला।